तुझे हथन ते गैर जी मेहंदी तॾहिं लगंदी सुहिणी जॾहिं हिन धरती तां असांजो वजूद ख़त्म थी वेंदो। पर ईअं बि नाहे, रात तनाई त मुंहिंजे ख़्यालनि जे दुनिया ते कुझु साह में समाइण जहिड़ियूं मुंहिंजूं पंहिंजूं यादूं दरिया जे तार जियां ऐं सुहिणीअ जी सार जियां तरी आयूं। तनाई रातियूं ऐं पिरीअ जूं बातियूं कंहिंजे अखियुनि जूं झातियूं बन जी आङिर ते जॾहिं लहंदियूं आहिनि त वेतर माण्हू खे काइलो ऐं उदास करे छॾींदियूं आहिनि। सुहिणी सच पुछी अक्सर दोस्त तनाई पसंदि कंदा आहिनि, पर हक़ीक़त इहा आहे त तनाई या अकेलाई उहे माण्हू पसंदि कंदा आहिनि जिन खे दिलरुबा दिलबर ऐं पिरी प्यारा जुदा थी वेंदा आहिनि। ईअं ई असांजे बि मुक़दर जे दफ़्तर ते तनाई पंहिंजा अक्स उछलाया हुआ। जंहिं मुंहिंजनि ख़ुशियुनि खे नीलाम कयो, जंहिं मुंहिंजनि चपनि खे ताला हया, जंहिं मुंहिंजनि हसरतनि खे हेरण जियां पननि जियां सुकाए छॾियो, जंहिं असांजे ख़्वाबनि खे दर्दनि जे दरिया में गोता खाराया, उहा भागी राति अॼु राति आहे जंहिं असांखे गुलनि जे तोहफ़नि बजाए दर्दनि जा तोहफ़ा अछा, जेकी हाणे असांजी ज़िंदगी जो अहम हिसो बणिजी चुका आहिनि ऐं दिलि जो मरम बणिजी विया आहिनि। विसरनि त उहे बि लफ़्ज़ नथा जॾहिं तो कसम खाई चयो हो त तूं मूंखे न विसारजांइ, ऐं मूं बि वचन कयो हो त ज़िंदगीअ जे आख़िरी पसाह ताईं तोसां साथ रहंदो। पर ज़माने जे ज़ंजीरनि असांखे जखड़े छॾियो। बसि सुहिणी ज़मानो ज़ालिम आहे, जिते प्यार खे फ़्रेब ऐं चाहतनि खे टोड़े दिलि खे नफ़रतनि जी निगाहुनि सां ॾिठो वञे, उते मूं जहिड़ा हज़ारे इंसान सितारनि जे गर्दशनि में भटकी रहिया आहिनि। सुहिणी त मयार सां प्यार मोहबत कई हुई, ससुई बि पुनूअ सां प्यार कयो हो, हीर बि रांझनि सां लाऊं लॻाए वेठी हुई, मजने लैला लाइ कड़ो ज़हर खाधो हो। कुझु सिटूं यादि आयूं आहिनि, हा पिरी मां रहियसि तना तुंहिंजे करे, दिलि दर्दनि में थी फना तुंहिंजे करे। मन जो मेराणो दीवानूं अखड़ियुनि लुड़कनि लारूं कतारूं तुंहिंजे करे। सुहिणी बसि दुनिया दर्दनि जे इदारनि में वकड़जी वई आहे, अलाए केतिरियूं मूमलियूं दाग़ में जकड़जी वयूं, अलाए केतिरियूं सुहिणियूं दर्दनि जे दरिया में लुड़ी वयूं। ससुई पुनू पुकारे जबलनि जे पथरनि ते अकेली रहिजी वई। लिखण लाइ दिलि लफ़्ज़ वक़्तु सां पिया ॾियनि, पर छा कजे जो वक़्तु वांदगाई नथो अर्पे ऐं राति बि पोएं पैर तरफ़ पंहिंजा अक्स उछलाए रही आहे। हयाती रही वरी नए प्रोग्राम में को नऊं मौज़ू खणी हाज़िर थींदासीं। शाल मोहबतूं क़ाइम ऐं दाइम रहनि ऐं शाल प्यार सलामत रहे।